संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज बतावंव, देखत रहिहा ना। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से एक नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन जवइया हरन घूमे ला और पिकनिक मनाए ला समझा, और हमन वहाँ जाके मैगी बनाबो। घर में बहुत ज़्यादा बोर हो चुके हैं संगवारी हो बैठे बैठे, तो आप मन ला ऐसे लोकेशन में आज लेगहूँ जहाँ आप मन वीडियो शूट करिहा, आप मन पिकनिक जा सकत हा और बहुत सारा वहाँ एडवेंचर कर सकत हा संगवारी हो। तो संगवारी हो, मिनी ब्लॉग में, सॉरी, मिनी ब्लॉग का था, अपन ब्लॉग वीडियो में बने रहा। और हमन जवइया हन, हमर चिंटू भाई दोनों, जो कि देखत हा अपन कैमरा में स्टैंड ला रेडी करत हवय, और जाबो वहाँ मैगी वैगी बनाबो और खाबो, और आप मन ला ऐसे ऐसे जगह बताबो, जे जगह आप मन ला बहुत अच्छा लागही। तो संगवारी चला मिलथन वहीं पर, सामान वामान लेके सीधा रेडी। तो संगवारी हो, सारा सामान हमन पैक कर चुके हन ये दे, और देखा हमन के बाइक भी निकल गए। ये चिमड़ा चलाही, बढ़िया चलावे यार, काबर कि देख अभी शादी वादी होनी। तो ये लौंडा मन नहीं जाए संगवारी हो, सिर्फ हमन जाबो। और लोकेशन आप मन ला पसंद आही कि नहीं, एक बार कमेंट में जरूर बताहा। तो सामान वामान हो गए हमर सब पैक, अब हम निकलथन हमर मंजिल की ओर। तो चलो संगवारी, मिलथन आप मन ला रास्ते में। संगवारी हो, मैं सामान भुला गए हवन, मैगी और साथ में कुछ कोल्ड ड्रिंक वगैरह लेबो, स्प्राइट ले लेबो या स्टिंग वगैरह ले लेबो। फिर ओकर साथ में जो मैगी के एंजॉय है ना संगवारी हो, और जहाँ हम जात हवन, मजा आ जाएगा बेटू। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन हमर लोकेशन में। जैसे कि आप मन देख सकत हा, पीछे में हमर हवय केराड़ बांध, और हमन आए हन ते लोकेशन के जगह के नाम है केराड़ बांध। संगवारी, ये है ना, बरसात घनी अतना ज़्यादा मतलब पानी ह भरे रहिथे यहाँ ला कि पूछा ही मत। और जैसे कि आप मन देख सकत ह कि व्यू कितना अच्छा हवय। और अभी गर्मी के दिन आगे, गर्मी के महीना आगे ना संगवारी हो, तो एकर कारण थोड़ा हरा भरा नहीं दिखत हे। तो ओकर लिए मैं माफ़ी चाहता हूँ आप ला, जब बरसात टाइम बताहूँ मैं कि कैसे दिखथे हमर केराड़ बांध। हमर गांव से ह 15, सॉरी, 15 नहीं, लगभग 8-9 किलोमीटर होही, 5 किलोमीटर होही, हाँ, ज़्यादा से ज़्यादा। तो आप मन देख सकते हो हमर लोकेशन। ओती डहार हमन जगह देखबो संगवारी हो। और ये दे हमर भाई बाइक में बैठे हवय, और सामान हमन ये दे पकड़े हवन, जेमा हमन के सारा चीज़ हे। और दुकान से हमन सिर्फ मैगी और स्प्राइट भर ला ले हन, बाकी सब हमन घर से यूज करके लाने हन संगवारी हो, घर से सामान यूज करबो। तो चला संगवारी, लोकेशन पहले खोजथन, ओकर बाद आप मन ला बताबो। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह कैसे दिखत हे हमर पीछे साइड में। भाई, यहाँ के जो बात किया जाए ना संगवारी हो, का बताओ यार, अतना सुकून है ना ऐसा ऐसा जगह में आके। भाई देखा, देखा भाई, एक बार एकदम ठंडा हवा। बस एक दिक्कत होथे संगवारी हो, गर्मी के दिन आथे, धूप बहुत ज़्यादा लागत हे भाई। भाई साहब, एक बार नज़ारा देखा, चारों डहार मोर जंगल हे एकदम से, एकदम शांत। संगवारी हो, ऐसने जगह में अगर मैगी वैगी बना खात है या पिकनिक विकनिक जात है ना, समझ सकत हो मतलब कैसे टाइप के लागही। त मोर भाई भी देखत हे, ये दे, ये डहार मत जाबे, गिर जाबे। बिछला तो ही। देखा संगवारी, मोर भाई चल दिस। ये दे, हमला अभी से छाँव के जैसन संगवारी, छाँव। अभी गर्मी के दिन है ना, तो घामेच घाम है, तो हमन छाँव खोजत हन। और जात हन ओई डहार थोड़ा दूर कोती, देख के हाँ, एती मोर बाइक रखाए हवय, और ये डहार जात हन मैं, एती कोती, एती जात हन और जगह देखिया, अगर अच्छा से छाँव जगह दिख गे, हाँ, तो फिर वहीं हमन के सेटअप लगाना है, फिर मैगी वैगी बना के खाबो संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज बतावं, देखत रहिहा ना, मैं जूम करत हवं, मोर भाई ना, मोर भाई ब्लॉग बनात हवय, जबकि ओला ब्लॉग बनाए आए नहीं, और ना ही वो कभी ब्लॉग बनाए, लेकिन देख, देखा, बता था। देखा था, देखा था भाई, ब्लॉगिंग करत हे भाई, ब्लॉगिंग करत हे भाई, ब्लॉगिंग करत हे यार। तो संगवारी हो, मैं है ना, मेरा दिमाग सठिया गया ना गाइस, जगह मिलबे नहीं करत हे भाई। खोजत खोजत, मतलब जगह मिलत हे, छाँव जगह खोजत हन हमन, तो मिलबे नहीं करत हे। आस पास में देख लेव, अउ जेती छाँव हे ओती हमन जा नहीं सकत हन, काबर कि डर लागत हे भाई। अभी ना, यहाँ तेंदुआ आए रहिस हे, तेंदुआ संगवारी, तेंदुआ, जंगली जानवर। तो भाई ज़्यादा जंगल अंदर जाए के ना हिम्मत हे, काबर कि हमन सिर्फ दो जने हन, एक मोर भाई और मैं। और पूरा अपन देख सकत हो मोर चारों कोती ला एकदम भाई जंगल जंगल और एती पानी। तो अब आप मन ला फिक्स जगह खोज के बतात हन संगवारी हो, ठीक। तो संगवारी हो, हमन ला जगह भी मिल गे। ये दे, ये जगह में बनाबो हमन, ये जगह थोड़ा सा छाँव भी है और ये जगह हमन ला चूल्हा वगैरह बनाए बर भी तकलीफ ज़्यादा नहीं होय। और साथ ही हमन जंगल के कोई भी मतलब लकड़ी वकड़ी ला काटन वाटन नहीं, पेड़ पौधा ला, सिर्फ हमन जो सूखा हवय पहले से, ये जैसे कि यहाँ पर ये गिरे हे और एती से खोज के लानबो, लेकिन वैसे टोरे वाला काम नहीं करन संगवारी, ठीक है। तो सामान हमन के वहाँ रखाए हवय, देख सकथव अपन बाइक जगह, और हमन यहाँ लोकेशन ला चॉइस करे हन। तब जात हन, सामान ला लेके आबो, फिर ओकर बाद मैगी बना के खाबो। तेकर बाद ना संगवारी हो, जब काम करिहा ना, तो ब्लॉगिंग मोर भाई करही आज। आज देखथन चिंटू कैसे ब्लॉगिंग करथे तेन ला, ठीक है। तो सामान लेके आ जाथन, ओकर बाद ब्लॉगिंग करबो, ठीक है गाइस। तो संगवारी, फाइनली हमर जगह में आ गए हैं सामान वामान लेके, और अब सेट करबो हमर जगह ला, एजग चूल्हा वगैरह बनाबो, पूरा देसी स्टाइल में बनही मैगी ह चूल्हा में। और लोकेशन देख सकत हो आप मन संगवारी हो। तो चल भाई चिंटू, काम करथन, चल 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 फटाक से। हुर्र। अब जाके फाइनली जगह मिल पाइस हे और जगह में आके हमन बैठ चुके हन। ओकर बाद प्याज वगैरह टमाटर वगैरह काटबो। तो पहले काट लेते हैं। संगवारी हो, हमन जितना सामान लाने हन उतना निकालत हन। हमन लाने हन रखे के थाली और ये प्लेट, साथ में एक जले हुए कढ़ाई, जेला चूल्हा में यूज़ किए जाथे हमन घर में खास करके, और तेल। संगवारी पोपट हो गया यार भाई, एम पूरा एक भर भर हमन तेल लाने रहे हन, और तेल जितना सारा वो में गिर गया है, झोला में, थैला में गिर गया है। हमन के पास है दो बाटल पानी, ये रखो। और जी इसमें है मसाला, मिर्चा, नमक वगैरह सब चीज़। और साथ ही हमन, ए भाई देखा कैसे ये सब तेल के काम है भाई, पूरा से भीग गए एकदम से। यार कहूँ जगह हम ऐसे रखन नहीं। और हमारे पास ये चम्मच, चाकू और भाई ये तेल है ना पूरा खराब कर दी संगवारी हो। अब का ही बताऊँ मैं आप मन ला, टमाटर लाने भुला गए संगवारी हो। दिक्कत हो गया, तेल है पूरा है झोला में भाई, ये रख देथन साइड में। और हमन के जितना सामान है ये रेडी हो गइस ना, ये मन ला काटबो, ओकर बाद आग जलाथन। अभी सबसे पहले हमन आग जलाबो, ओकर बाद चालू करबो, ठीक है। तो बने रहो ब्लॉग में। अगर ब्लॉग अच्छा लगे संगवारी हो आप मन, तो वीडियो ला पूरा लास्ट तक जरूर देखिया, और अपन छोटे भाई समझ के ना like, share, channel subscribe, comment वगैरह डाल दा, ठीक है संगवारी हो। और सबसे पहले अच्छा बात कि आप मन ला यहाँ के लोकेशन कैसे लगिस आप मन जरूर बताहू। और ये रे, ये रे, फोटो खींचा थे कैमरामैन। चल ना, कछु कह ना। का कहूँ? ओ। अब भाई दो जने तो आए हैं, तो अब जे हिसाब से मजा ही करना चाहिए संगवारी हो, ठीक है। तो अपन ब्लॉग में बने रहा लगातार, स्किप मत करिए भाई, बहुत मेहनत करत हन और सिर्फ आपके लिए यहाँ हैं, आप मन ला बताए बर, ठीक है। तो चलो जी मिलथन। तो संगवारी हो, आप देख सकत हव, हमन प्याज काटबो और हमन ज़्यादा सामान नहीं लाने पाए रहे संगवारी हो, भुला गए हमन टमाटर वगैरह। तो एकदम हमन सिंपल मैगी बनाबो, कोरियन मैगी कथे जेला, कोरियन नूडल या कोरियन मैगी बोल सकत हव। एकदम सिंपल बनही ना एकदम, और टेस्ट एकदम बेहतरीन रहिथे भाई ओकर। भाई। अगर आप मन ला कोरियन मैगी बनाना है ना संगवारी हो, तो सिर्फ कुछ सामान नहीं लगे। आप मन ला मैगी लागही, पानी लागही, थोड़ा सा एदे प्याज ले लहा, सूखा मिर्चा ले लहा, खड़ी वाला सूखा मिर्चा, और हल्का से अगर नमक डालही तो नमक या तेल, और बस, और कुछ नहीं आगे। एकदम सिंपल संगवारी, एकदम सिंपल। तो संगवारी हो, फाइनली हमार आग भी जल गए हे। अब बनाबो हमन मैगी, ओकर बाद खा के आप मन ला यहाँ के थोड़ा सा लोकेशन ला दिखाबो, ओकर बाद हमन ब्लॉग ला खत्म करबो। ठीक है संगवारी मन। संगवारी हो, लगभग हमार मैगी है ना, रेडी होने ही वाला है। ओकर बाद खाबो, टेस्ट कैसे लगिस आप मन ला जरूर बताओ। ठीक है संगवारी मन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली हमार मैगी बन गए। 2 मिनट की मैगी 2 घंटे में तैयार। समझा था संगवारी हो? 2 घंटे का मैगी, मतलब 2 मिनट का मैगी 2 घंटे में तैयार। चिंटू आजा ना, ये आ जाता हूँ। तो एला हमन थाली में निकाल लेबो। दोना तो हमन लाए हन, बाकी दोना ला यूज़ नहीं करत हन, सबो थाली में निकाल लेथन। और चिंटू ज़्यादा नहीं खाऊँ कहिस तो मैगी ला भी एकदम कम बनाए हन, बाकी बचे हमन के पास मैगी। ठीक है संगवारी हो, ये रहिस, इसको यहीं रख देते हैं। ये देखता संगवारी हो, थाली में निकाल ले हन। और हमार कोरियन नूडल एकदम सिंपल से बनाए हैं संगवारी हो, जो कि इस प्रकार है। और कैसे लगा अपना टेस्ट करके जरूर बताओ हमें, ठीक है। भाई साहब एकदम सिंपल बने, लेकिन ना भाई एकर टेस्ट है ना एक नंबर बने है संगवारी हो। और आप मन भी सोचा यार, ऐसी जगह में आप मन देख सकत हो, पीछे मोर बांध है बड़े, एक नदी के हिसाब से पानी, जंगल और जंगल के बीच में ऐसी चूल्हा में मैगी बना के खाना। कैसे लगा चिंटू? मस्त लगा। सही में अच्छा है ना? भाई साहब, हम खड़ा मिर्चा के यूज़ करे हन संगवारी, देख सकत हो आप मन। ठाड़ मिर्चा। जो छत्तीसगढ़ी में ठाड़ मिर्चा कहत हन। भाई साहब, एक नंबर टेस्ट है। चम्मच लाए बर भुला गे संगवारी हो, एक ठा बस लाए हन, त मैं हाथ में खात देखो। भाई सही बता के ना, एकर स्वाद ही अलग संगवारी हो, ये जगह में। तो चलो संगवारी, खा के मिलथन। संगवारी हो, ये दे बर्तन ले हन, ये ला हमन वही साफ करबो। आप मन देख सकत ह ये दे यहाँ, और सब सामान समेट ले हन, वहाँ साफ सुथरा भी कर दे हन एकदम से, जहाँ हमन अभी मैगी बनात रहेन वहाँ ला। और हमन ना वहाँ से आए हन एकदम से पथरा पथरा, एकदम पथरा पथरा, एकदम ऐसी जगह से। तो संगवारी हो, कैसे लागिस आप मन ला वीडियो? पसंद आइस थोड़ा बहुत? आप मन के लिए ही ये सब चीज़ करत हूँ संगवारी हो, और आशा करता हूँ कि आप मन के पसंद के ही लायक वीडियो बनाहूँ मैं। हाँ, तो आप मन मोला जरूर बताहा कि आप मन ला कौन से टॉपिक में वीडियो चाहिए। एक बार कमेंट भर कर दहा एक ठो संगवारी हो। और रही बात, अब हमारे चिंटू ब्लॉगिंग करही। ले भाई चिंटू पकड़, लाइक शेयर सब्सक्राइब कर ना। ब्लॉगिंग करे बर तो कछु है नहीं मोर का, लेकिन वीडियो लाइक कर दहा, शेयर कर दहा और चैनल ला सब्सक्राइब कर दहा। जे सब्सक्राइब करही ओकर, ओह एला पार्टी दिही, मैगी पार्टी। यस। लोकेशन चल दिही पिन कमेंट में। आप मन के साथ मैगी पार्टी कब करबो संगवारी, आप मन कमेंट में जरूर बताहा। तो संगवारी हो, वीडियो कैसे लागिस आप मन ला? वीडियो अच्छा लागिस ना? आप मन के छोटे भाई ला सपोर्ट काबर नहीं करत ह संगवारी, ये बात मोला समझ ही नहीं आत हे। मतलब कि भाई वीडियो डालत हन, लेकिन आप मन जतके ज़्यादा लाइक करिहा, जतके ज़्यादा सब्सक्राइब करिहा, त ओतके ज़्यादा मोला मोटिवेट मिलही ना संगवारी हो। तो प्लीज एक लाइक तो बनथे ना आप मन के छोटे भाई के लिए। इतने अच्छा लोकेशन लेके आए हैं भाई आप मन ला, मोर गांव से इतने दूर। देख सकते हो कितना अच्छा दिखत हे। तो संगवारी हो, सही बतात हूँ भाई, आप मन जब लाइक नहीं कराओ, सब्सक्राइब नहीं कराओ ना, तब ऐसे लागथे कि यूट्यूब में छोड़ ही देवा। लेकिन जानत हूँ मोर मेहनत एक दिन रंग लाही। तो संगवारी हो, और का, डेली के डेली ऐसे वीडियो बनात रहूँ मैं। हाँ, आप मन के मया दुलार के बहुत ज़्यादा ज़रूरत है मोला। तो संगवारी, वीडियो कैसे लागिस कमेंट में जरूर बताहा, और वीडियो अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर कर दहा। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो संगवारी हो, यहीं पर आज के ब्लॉग समाप्त करथन। नया टॉपिक में ब्लॉग बनाबो हमर चिंटू भाई के साथ, नया वीडियो आही।